मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। राम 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 राम, जय श्री राम, जय राधे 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 राधे। लो बाबू चा। ला बेटा, अपनी ना ले आई? मेरी, मैं नीचे बैठ के पी लूंगी। बेटा, आड़े ले आवे, आड़े बैठ के पी ले मेरे धोरे। चल कोई बात कोना, एक काम कर, आधी तू पी ले, आधी मैं पी लूंगा। बाबू, आपने शर्म आवे है? आप के कहण लाग रहे हो? ए बहू, किसी बात करण लाग रही सै? एक बर्तन में खाण पीण तै प्यार बढ़्या करे, अपणापण बढ़्या करे। अर ऊं भी बाळकां जिसी सै तू मेरी। आजा। या ए बात मैं कहना चाहूँ, आपके बाळकां बराबर हूँ। ये बात आपने शोभा ना देती। तू हमेशा गलत क्यों समझा करे मेरे, हैं? तो बाबू, ये गलत ए बात होवे है। कौन बहू अपने सुसरे के गेल्या बैठ के चाह पीवे है? जमाना बदल रहा सै, तू आज ही पुराने जमाने में जीण लाग रही है के? लोग बाग के कहेंगे, इज्जत की धज्जियां उड़ जाएंगी कती। अरे कित धज्जियां ना उड़े, लोगां का के मुंह पकड़या जा सके है। तू मन्ने एक बात बता, जब बाप का सब किमे बेटा का हो सके है, तो बेटा का भी तो बाप का हो सके है। मैं समझी कोना बाबू, के कहना चाहो आप? तू उरे आ, मैं समझाऊं सूं। अरे उरे आ, क्यां ती घबराण लाग रही सै? ना बाबू, मैं ना आती। तू तो खामखा शर्मावै सै। तू मन्ने नू बता, तन्ने मेरे तै क्यां ती डर लाग गया? मेरे सींग लाग रहे हैं के? तन्ने जो भी चाहिए ना, तू मन्ने बताया करे, सब किमे हाजिर कर दूंगा 2 मिनट में। ये घर का मालिक सूं मैं। बाबू, मन्ने किसी चीज की जरूरत ना पड़ती, और जिस चीज की जरूरत पड़े है ना, वो चीज आपका बेटा मन्ने ल्या के दे दे है। एक तेरे तै उम्मीद थी मन्ने, अक तू मन्ने समझेगी। इब न्यू बता, बाळक तो काम धंधे पे चले जा हैं, अर तेरी सासू मरे पाछे मेरे तै टाइम ना कटता। बाळकां का के फर्ज हो सै, अक बाबू धोरे थोड़ी आन बैठ जा, उन गेल बतला ले, बाबू का टाइम पास हो जा। पर ना, थारे तो मिर्ची सी लाग जाए मेरे धोरे बैठते। बाबू, इतना टाइम मन्ने भी कोना, घर के भतेरे काम हो जा हैं। ते मेरे प्रति कोई फर्ज कोना? तो बाबू, सारे फर्ज निभाण तो लाग रहे, रोटी के टाइम रोटी देण लाग रहे, चाय के टाइम चाय देण लाग रहे, और के चाहिए आपने? अरे बूढ़ा आदमी इन चीजां भूखा ना होता, वो तो है दो प्यार के मीठे बोलां का। तो फिर एक काम करया करो, रोटी खाए पाछे बाहर ने चले जाया करो और ताश तूस खेलाया करो बस, और इससे बड़ा टाइम पास कुछ ना होता बूढ़े आदमी खातर। इतना बूढ़ा भी ना होया सूं मैं इब्बे, 45 साल का होया सूं। उड़े सारे 60-60, 65-65 साल के बैठे रहे सैं, होक्का पिए जा सैं, मेरा जी ना लागे उन धोरे। अर या तो हर बार का यो काम सै, आगले महीने आऊंगा। तमने घर भी बसा राख्या है? के तो मन्ने पीहर छोड़ आओ अर ना मन्ने गेल ले जा। अच्छा, घर बसाण ने छोटण ती भी तो आ रही है। बहुत बढ़िया। मैं भी तो बहू थी नई, मैं तो सारा घर साम्या करती, मेरे कौन सी सासू बैठी थी जब। डटियो, मैं करूँ हूँ एक बार, थोड़ी देर में करूँ हूँ। क्या बात है? हाँ बेबे, तू मन्ने एक बात बता, जिस दिन तै तू इस घर में आई है, यो ओड़े क मुंह क्यों कर लिया करे सवेरे पहले? जब काम ना बनता वो बता दे, किमे समझ में काम ना आता वो बता दे। नू कही थी बाबू ती चाह दिया, घंटा तना आधा हो गया। बेबे, दे आई मैं चाह, पर घर के काम तो मैं सारे ना करूँ, और बाकी इसी किमे बात कोनी। के करण में करे बेबे? चाह बणा के मन्ने दी थी, छाण के मन्ने दी थी, पकड़ाणी ही तो थी। तन्ने दाऊ नू बेरा है, तेरा ही खसम ड्यूटी पे जावैगा, इब लग उसने चाह की घूंट नसीब ना होई सै, कोई आ जागा वो, उसका बाप का ऑफिस है। कोई बात ना बेबे, इब दे आऊंगी चाह। फट ते घाल ले जा चाह की घूंट, और परांठे सिक रे वे ले जिए, बेचारा कदे काल की ढाल खाली पेटे भेज दे, भगवान जाणे कित ध्यान रहे। जीजी, फिर चाह तो आप भी दे आओ ए। हद होगी बाबा, परांठे मन्ने सेक दे, सारे काम भाण मैं कर दूंगी। और तेरे लोग के भी जब काम मन्ने करने तो क्यों परता करया था हमने? तुम तो जबान चलानी भी नहीं कितने सीखी सै। ध्यान ते, बहू घर की राजी राजी रहवे तो बरकत होया करे। तू 24 घंटे माथे में त्योड़ी राखे सै, कितना बरकत होवेगी? कोई बात ना बेबे, आगे तै राजी राजी रह लूंगी। जा ले जा चाह की घूंट, पूछ लियो उसने और किमे चाहिए तो। देख ले, ये परांठे आड़े छोड़ गई। हद होगी भाई, वाला ठाडा बाजेगा मेरा तो, मन्ने तो ये चीज सुहावे ही कोनी। कई दिन हो गए बर्दाश्त करते हैं। लो, चाह पी लो। एकली चा, किमे खाण का कोनी ल्याई के इसका गेल? खाण का तो परांठे बनाए थे, बेबे ने भूल गई मैं ल्याणा। तेरा ध्यान ने बेरा कोनी कड़ै रही जा असल में तो। सारा ध्यान तो, एक बात बोलूं, मन्नै आजकल है ना बाबू का व्यवहार ठीक नहीं लगता। क्यां तै, तन्नै ऐसा क्यों लागै है? मेरा मतलब है कि बाबू अजीब अजीब सी बात करै है। अजीब अजीब सी? अरे बात नै जलेबी की ढाल घुमाण क्यां तै लाग रही, सीधी होके बता दे जो बात सै वा। मैं क्यूकर बताऊं? बोलेगी किमे मुंह तै? जब बताण लाग रही रे, आप बाळक तो सो कोन्या, सारी समझ आप में होणी चाहिए। जब मैं कहण लाग रही हूँ कि वो व्यवहार ठीक कोन्या, अजीब अजीब बात करण लाग रहे हैं, आप फिर भी न्यू कहो कि जो बात सै वा बता दे। मैं ना तेरे कान के नीचे दूंगा इब्बे। के बोलण लाग रही, तन्नै भी बेरा के? मन्नै के गलत बोल दिया? जो बात है वे बताई है मन्नै। काम तो हुंदा कोनी, काम तै बचण की मारी कहंदी होगी। ते काम तै बचण के मारी मैं ये टुच्ची हरकत करूंगी के? ना, किमे भी कह सकै तू। न्यूए दीदी कहती सुबेरे सुबेरे तू किमे काम ना करती। तेरे लक्षण देख के कह वा। तड़कै पहले उठै, तेरी ऊँघ ए कोनी उतरै, किसे टाइम देख ले। न्यूए निंदा में चाली जाओ है। थमनै मेरा काम ना दिखता कदे भी, कितना ही कर ल्यो जी। के काम करै है? काल आई तू इस घर में, अर तेरे तै पहली वा भाभी है, फिर? सारा घर का भी करया करदी, डांगरां का भी करया करदी। खाणा ही बणाया, खाणा बणा के बेबे नहा ली, मैं झाड़ू पोछा सारा मन्नै करया था। तो एक काम करै, तेरे बाप कन फोन कर दे अर न्यू कह दे दो-तीन नौकर भेज देगा, तन्नै काम करण की जरूरत ना पड़ेगी। काम तै बचदी कदे किसे के ऊपर किमे आरोप लगाण लाग रही, कदे किमे कर दिया, तड़कै पहले दिमाग खराब। जा लिया ऑफिस में, पूरा दिन किसा लिकड़ेगा मेरा इब। चली जा खड़ी होके मेरी आंख्यां आगै तै। बीमारी किते की, ले जा इसनै। प्या दे चा मेरे ती तो। ठीक है, एक दिन सच्चाई आपके मुंह पै आ ए जागी, मैं भी कुछ ना कहूँ अब तै। तू चाहे किम्मे कह ले, मैं आज तक तेरी बात पै किम्मे यकीन करूँ ए कोनी। मन्नै बेरा पाट गया तू कितनी झूठ अर कितनी साच बोलण लागी। 2 दिन में बेरा पाट गया आपनै मेरा? हाँ, 2 दिन में बेरा पाट गया। और किम कुहावैगी इब? काम तै बचण की मारी न्यू कोनी सोचण लाग रही, तेरा बाप की उम्र का है। सारे काम नै कति 12 बज ज्या सैं, कोई फर्क ना दूसरे काम का ना हो। नहीं, कोई काम जब ती 10-20 बै ना कह ले, वो काम नहीं होया करेगा घर नै। करके हार सिंगार तू बैठ गई, मेरे कपड़ां नै कुण धोवैगा? 36 बार कह लिया बाबू, मैं चाहे हार सिंगार करूं, चाहे किमे करूं, बिना बात टोक्या मत ना कर, खसम कोना लागता मेरा। फिर मन्नै पंचायत में नहीं जाणा था के? ओहो, यो मूर पंचायती है, तू पंचायत में जाण के लायक है? गाम का मोजिज आदमी हूँ मैं, दुनिया इज्जत करै है, पर सुसरी घर में इज्जत ना होती मेरी। चौधरी तू, इसे मोजिज आदमी पे कुत्ते मूतैं हैं, हैं तेरे लक्षण हैं। अरे वो गाम का सरपंच नै तेरा बेरा कोन्या, तू किनान्या का है, ना करके काला मुंह, पहरा के जूत्यां की माला, तेरा गाम का गवर्नमेंट आ वो। तू इतना फालतू बोलण लाग रही, इसा के कर दिया मन्नै? करके देखे, जो तेरे जोड़ में बड़ रहे हैं। तेरा बेटा होगा तेरे काबू में, शुरू दिन तै जाणूं मैं तेरे लक्षण हैं। हद में रह ले टूक खाणे हैं तो, ना बता दिए, इस उम्र के टूटोड़े हाथ जुड़्या भी नहीं करें। देख्या नहीं सा चौधरी यो। नहीं, तू न्यू कहण लाग रही, जो रोटी खाण लाग रहे हो ना मेरे रुपयां तै। कुंडी के रै तू, हैं? नम्मा होगा तेरे, कमावै तो मेरा ही लोग सै। के कमावै सै? 15,000 की नौकरी करै सै जाके। छाती पर चढ़ जा, उड़ै खड़्या हो था, अड़ै आ रिया। मन्नै क्यां की चढ़ना सै, खामखा की बकवास करण लाग रही। एक काम की बकवास करूं हूँ? एक काम की कह दे, तेरै मिर्ची लाग जा सै ना। मैं न्यू कहूँ, मत ना मुंह खुलवावै, सारी बगड़ की लुगाइयां में बैठूं, मन्नै बेरा सै तू किस नीत का सै। अरे तेरे डर तै आधे गाम की लुगाई पाणी भरणा कुएं पर छोड़ गई थी। करवावैगा ये सेवा। गाम आळे तो भौंकेंगे, सुसरे सारे जळैं हैं मेरे तै। गाम का सब में अमीर आदमी सूं मैं, अर तू उन गरीबां में बैठ बैठ के तेरी सोच देख किसी हो रही सै। मेरी सोच तो जमा सही है, कति सौ आने। खराब तो तेरी नीत हो रही है बाबू। अर मैं न्यू कहूँ बाबू कहंदे नै शर्म आवै है, तेरा तो थोबड़ा देख के मैं तो तड़ाक पै आ जाऊं। सुधर जा इब भी, हो जाएगा तेरा किते साझा, नरक में भी जगह नहीं मिलेगी तन्नै। अरे जा रै नरक में भेजण आळी, स्वर्ग में कुर्सी घल लेगी मेरी, साझा करके आ रहा हूँ, दान धर्म इतना करूँ सूं। टूट लिए उस कुर्सी के टायर, तू ही जाएगा स्वर्ग में। अरे देख्या ना धर्मात्मा तू। घर नै बैठी बैठी नै फ्री मिलण लग रहा खाण का, ज्यां ती आवाज आ रही सै इतनी फालतू। मैं तो कोन्या हांडूं तो बाहर, खसम मर कोन्या रहा मेरा, रांड तेरी मर रही है, हांडै तू बाहर गू खांदा। के कमावै सै, 12 किल्ले की कमाई आवै सै, सारी घर में लिकड़ जा सै मेरी। घर में के खा लिया इसा हमनै? क्यों? हैं? ना खा के लिया, कोए चार मंजिली कोठी कर ली हमनै, हैं? किमे सोना गड़वा लिया हमनै? थारे लक्षण तो कोन्या सोना गड़वाण के। कुण से होया करें लक्षण? तेरा तो छोरा का घर बसा रही सूं। मैं तो न्यू सोचूं था, मखा दो चूड़ी बलवा दूं सोने की दिवाली पे, पर ना, तेरे सैं वे चूड़ी तू पहर ले, किसे का घर बस जाण दे तो आस पड़ोस में। ठीक सै। ज्यादा ना तू बोल मेरे गेल। ये लत्ते धोणे सैं के नहीं धोणे? कोन्या धोती, और न्यू के धुवा लेगा? बाहर नै लॉन्ड्री पे 50 रुपया में धुवैं सैं, धुवा ल्याऊंगा। मेरे भाव में 150 दे दे, मन्नै ठेका तेरी कमाई और रोटी टुक्का ही मेरा बाहर हो ना, तो वो भी बता दिए, होटलां पे खा आऊंगा जाके। जा है के, छोड़ के घर जा है के? क्यों जाऊंगा? गंगा नहा लूंगी, तू चले आ जा। नुए बैठूंगा थारी छाती पे, नुए मूंग दलूंगा। तम तो काट के राजी सो। म्हारी छाती पे क्यों बैठा, म्हारे के मांगे? अरे भगवान ने वा सती लुगाई ठा ली। हाँ, तेरे बरगा तो राम भी डरे, दुनिया के बुड्ढे मरे, मरता भी कोन्या। मेरे कर्म माड़े थे, जब ब्याह ल्याया था नै घर में, तो कद्दे भी ना ल्याऊं। हाँ, तू तो अपना ब्याह ल्यावा ने। छोरा का क्यां तै ब्याह करा था तू? रोज कहूं मैं, मेरे मुंह माथा ना लाग्या कर, फिर भी जीण नहीं दे रहा। इसकै तो हारी बीमारी भी कोनी होंदी, खाट पे से तो ल्या सुसरे ने। उड़ै तै बोलण लागेगा और आड़ै लेगा। पानी चला गया चोखा, या टंकी तो भर गई, बाकी काल भरांगे। भागवान। हाँ जी। छोड़ दे, फूक दे ठा के इसने। के बात होगी? नू क्यां तै छोह में आ रहे हो? छोह में कोन्या आ रहा, चिंता कर रहा हूँ। छोरी का फोन आया था। ठीक ठाक तो है? ठीक ठाक के हो थी, रोवे थी और भूं भूं रोवे थी। बात कोनी पूछी, क्यां तै रोवे थी? बस एक रट ला रही है, अक बाबू आ जाओ, बाबू आ जाओ। मैं कहा, बात तो बता दे, के हुई? हाँ। बात बता के दे ना। 2 महीने सारे होए हैं छोरी का ब्याह ने, इसा के दुख पड़ गया जो इतनी रोण लाग रही थी? भाई, मन्ने तो बेरा ना, नू भी ना देण लेण में हमने कोई कसर घाली हो। भाई, नू भी ना हम उसते सब दिन रात बतलाते रहते हो फोन के ऊपर, उसका जी ए ना लागे उड़े। अरे, सब क्याहें की मौज, फिर छोरी ने चिंता के है? मैंने आप तै पहले ही कही थी, इस छोरी का ब्याह इस घर में ना करो। क्यों, सासू तो है कोनी सिर पे जो सुख दुख की बतला लेवा उसते। और वा उसकी जेठानी, वा इतनी तेज तर्रार है, ठीक। फिर मन्ने के बेरा था, मन्ने तो नू सोच के ब्याही थी, अब भाई सासू का भी दुख ना होगा ना, तो आजकल सासू बहुआं के रोज के फापट जाणे सै तू। और मन्ने तो घर के, मन्ने तो वर देख के ब्याही थी, बटेऊ में देखा मन्ने काबिलियत सै, नौकरी लाग रहा, कोई ऐब कोन्या, ठीक सै, सुखी रहेगी। मन्ने के बेरा कहानी इस बार उल्टी आड़ पड़ेगी। तो बटेऊ तो चला जा है काम पे, घर में तो वा रहे है ना, उसका सुसरा रहे है, उसकी जेठानी। बेरा ना, कदे सुसरे का नाम ले थी, कदे जेठानी का नाम ले थी, बात खुल के बताई कोन्या, सिर्फ एक रट ला रही है, अक आ जा मेरी माँ ने लेकर, आ जा मेरी माँ, फेट जाओ मन्ने दोनों जने आके। चलो फिर, मेरा भी जी दुखी हो गया नू सुन के ने। जेठानी है ना, सासू तै कम ना है, ठीक, सब किमे अपना काबू में राखे है वा। छोड़ दे फिर सारे काम ने, कुछ नहीं करना, सीधा चाल, छोरी धोरे चालांगे और राह में फोन पे बात करवाऊंगा तेरी, दिखा तन्ने बता दी तो बूझियो उससे बात। चलो इब्बे। आजा। छोरी साहब, के सारी ये गलती छोरी की सै के म्हारी की? आप कमाल की बात करण लाग रहे सो। कहण का मतलब फिर गलती मेरी सै, आप तो कमाल की बात कर रहे हो। देखो जी, मैं गलती आपकी नहीं बताता, लेकिन मन्ने इतना बेरा सै, म्हारी छोरी आज तै पहले म्हारे आगे कदे नू फोन करके इतनी रोई नहीं थी जितनी इब रोई सै। कोई तो बात होगी, कोई तो कारण होगा। मन्ने थोड़ी सी धमका दी थी बस, काम का रोला है जी सारा। इब टाइम पे काम ना करेंगे बालक तो थोड़ी बहुत कही भी जाएगी उनते। तो जी आप प्यार ते भी कह सको हो, हैं? अपनी साइड तै मन्ने कोई कमी ना राखी है, सारे संस्कार दे राखे हैं। चाय तो रहने दे बेटी। जे काम नहीं करे है। ना, ना, ना। चाय तो पी लो। बेटी, बेटी। ले लो, ले लो, कोई बात कोनी। ना, देखो, हम बड़े बडेरे माणस हैं, मानां हम इस चीज ने। कोना ले ले लो ना जी, कोई बात कोनी, छोरी बना के लेके, ले लो। मैं भी थारी बेटी हूँ। और ठीक है। बिस्कुट? ना, बस। आजकल के जमाने में ये बात ना चाल्या करे जी। ना तो फिर मानो तो फिर सारी कहावत मानो, वो तो नू भी कहा करे, अक बेटी के घर बाप जब आया करे, जब किमे हारी बीमारी हो। देखो जी, सारी बात आपकी मानां, सारी बात आपकी सोली सै। नमस्ते बेटा, के ते इस छोरी का इसने हाल बना राख्या सै। या जब आई थी, जब इसी थी के सेहत इसकी, इब हम के सोचां, हम तो इसने समझा के जाएंगे जी, बेटी के बाप सां। लेकिन जी, किते न किते जिम्मेदारी फर्ज आपका भी बनता होगा। आप भी देखो ने, तड़के ने इसका किमे हो गया, अर तो के जवाब लूंगा मैं आप ते? आपने सीधी मेरे ऊपर आंगली ठा दी जी। आप तो नू कहो, मैं तो अपने बालक का ध्यान ना रखता। कमाल करो हो, झोली पसार के ल्याया था आपकी छोरी ने, अर बेटी की ढाल रखूं हूं आड़े। मैं आप पे आंगली कोना ठांता, लेकिन मेरी तसल्ली कोना हुई। साहब, कोई तो इसी बात बताओ जिससे मेरा पेटा भर जा। मैं नू कह दूं, हाँ, मेरी बेटी की गलती है, मैं इसने समझा के जा। ये मैं के समझाऊं इसने, जब मन्ने नू ए नहीं बेरा अक कमी कित सै? बता तो दिया आप ते, काम की दाब पड़ रही है वैसे, उस बात का रोला सै। काम? काम क्यों ना करेगी अपने घर में? इसकी माँ ने अपने घर में काम करया, या अपने घर में काम नहीं करेगी? देख, ये स्याणी किसी बात करने लाग रही सै। छोरी, तू बताए, के बात सै? क्यों रोई थी और क्यां का दुख है तने? खुल के बता। बाबू। इस तै के बूझण लाग रहे हो जी? मेरा छोरा होगा, उस तै बूझ लियो ना, घर के सारे मेंबरां नै इकट्ठा कर द्यूं सूं। सारे मेंबरां नै तो आप इकट्ठा कर दोगे। बाबू, मेरी बात भी सुन लो। इब इतना मंदा क्यां तै बोलण लाग रहे हो? उस तरह बात करो ना, जिस तरह मेरे तै बात करया करो। देख लिया चौधरी साहब, वाए बात पाई ना, थोड़ा भी करड़ा बोलते इसकै दिक्कत हो जा है। अर जब मेरी नी जचती हो तो छोरे नै आण दो, उत तै बूझ लियो अर डटो आड़े। अच्छा, या बात है, इब आगी समझ में। पर इसा है चौधरी साहब, कदे खुरखा के हम बोले कोन्या ना इसतै, न्यू करके थोड़ा मन पे ले जाती होगी। बेटी, कोई बात ना, तेरे बाप तै भी बड़ा दर्जा सै इनका, तेरे ससुरे सै ये। अर जब धमका भी दे है तो न्यू सोच लिया कर, मेरे बाप नै किमे कही, मेरी माँ नै किमे कही सै। अर बालक बुरा थोड़ी मान्या करै, माँ बाप धमका दे तो। कोई बात ना, पर इसा है, थोड़ा हद्दा हो आराम तै, नरमी तै इसनै समझाया करो थोड़ी ही मन की सी। इसा है जी, खोट में ना पाऊं कत्ती, अपणा पेटा भर लो आच्छी ढाला। थारे मूसे तै ही राजी हो ना, जब मन्नै बताइयो। म्हारा पेटा भर रहा है जी, हम राजी सां, हम समझ गए बात के है, किते छोरे ती बुलावण की जरूरत नहीं है, म्हारे आगे कोई सफाई देने की जरूरत नहीं, मैं समझ गया। अर तड़के नै कोई इसी बात हो जा, कोई काम धाम में कमी लागे, अर तो इसनै धमका दियो, समझा दियो, अर नहीं तो मेरे धोरै फोन कर दियो, मैं कह दूंगा। अर बेटी, आगे तै ध्यान तै सुन ले, कोई भी इसी शिकायत की घड़ी आ गई है ना, अर तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। रूस के फोन नहीं करेगी म्हारे धोरै, फोन के ऊपर रो के नहीं दिखाओगी हमने। बेटा। दोतरा ससुरा के। म्हारा जी दुखी पावै है जब तू रोवै। ना दिमाग खराब करया कर अपना, जब तू म्हारे स्यामी ना बोली, तो इनके स्यामी क्यां तै बोलै बेटा, ना बोल्या कर। बाबू। के बाबू, ना मन में कोई और बात सै, वा ए बता दे। कोई बात ना चौधरी साहब। पाड़ तवाड़े करवाण लाग रही घर के। ना जी, इसी कोई बात कोनी। इसी बात ना सै। अरे, ये हम चालां हां, मन्नै एक दो काम और सै। ठीक सै जी। ठीक सै, राम राम जी। राम राम। राम राम जी। राम राम जी। ना, के बात? क्यों आंखां भर रही है? जीजी, मेरा इस घर में कोई कोनी। और तो और, जिसकै मैं ब्याही आ रही हूँ, वो मेरा नहीं रह रहा। मेरी एक भी तो बात पे विश्वास नहीं करता। पहले तो तू चुप हो, ठीक सै? अर मन्नै न्यू बता, तन्नै चाचा चाची बुलाए, आए किमे बात थी, तू पहले मन्नै बता देती। मैं तो घर भीतर आ लिए, चाची नै बताई, जब बेरा पाट्या, तन्नै रो के फोन करया था। ये मैं इसे घर में रहूं हूँ। तो के करती बेबे, मैंने न्यू सोची, जो उसने मेरी बात को भरोसा नहीं करा, तो आप क्यूकर कर लोगे? तो इसी कौन सी बात सै जो कुलदीप भी ना सुन रहा? के होया है? आप एक बात बताओ, के मैं गलत हूँ? ना, इसी तो कोई बात कोन्या। बाबू है ना, बाबू के लक्षण ठीक ना लागते मन्नै। अच्छा, किमे कही है के तेरे तै? मैं जब भी रोटी देण जाऊं, चाय देण जाऊं, या कदे जब भी इस तरह टोक ले, जणू तुम उसकी लुगाई लागती हो। चुप हो, पहले तो कती चुप हो। अब देख, इज्जत बेइज्जती की बात होया करे, ठीक है? और ये बात तो अगर किसी बाहर के तै बताओगी, अपने माँ बाप तै ही बताओगी ना, तो है ना, किते ना किते लुगाई की इज्जत कम होया करे पागल। इन चीजां का सामना तो अपन खुद नै ही करना पड़ेगा। और ये डंड तै जब तू दबेगी ना, तो दुगना नुगरा है यो, ठीक है? कितना समझावे, कितना धमकावे, तू कती पागल हो रहा है। कोई बात नहीं, आज तेरा जेठ आओगा, मैं करूँगी उससे बात, करांगे इसका किमे हल, न्यू थोड़ी किमे कहण द्यां। हाँ, और तू कोशिश करा कर, रहण दिया कर चाय पाणी देण नै इसनै, ठीक सै? जी, यही बात है। तो गलती तो मेरी होगी, मन्नै तो न्यू सोची थी बालक मानैगा, मखा दोनों की छोरी है, न्यू थोड़ी बेरा था इसा काम करेगा। जीजी, वो तो आपका बेटा नै भी सिखा दे है, न्यू कह दे, या बहू मन्नै रोटी देकर राजी कोन्या। इब किसकी मानूं, किसकी ना मानूं? वो तो जब भी मेरे थप्पड़ मारते हैं, अक तू बाबू की सेवा ना करती, और उसनै के बेरा बाबू सेवा करवाण के लायक है कोनी। कोई बात नहीं, हम समझावांगे उसे, ठीक? तेरा जेठ आ जाए, फिर बैठावांगे अपने दो। रोना बंद कर जमा, कोनी जाणा तन्नै रोटी राटी लेके इसकै धोरै, ठीक सै? हाँ, रो मत ना, जा आराम कर ले अपने कमरे। और आराम तै याद आया, आराम तो तू पाछै करिए, एक काम कर ले, इसके गाभे पड़े हैं, ला मैं धोऊंगी, तू कूड़ा फेंक आ इतना, ठीक सै? जाओ कूड़ा फेंक आ, कूड़ा गल रहा है, रोइए ना। उसके कपड़े तो मैं धो लूंगी ना, फिर वो मन्नै धमकावैगा, न्यू कहेगा, "तन्नै क्यों ना धोए, भाभी पे काम क्यों करवाया?" कुछ कोना कहवै वो, कह दिए, न्यू कह भाभी नाटगी थी। मेरी बात सुन, बाहर कोई लुगाई पताई मिले, पूछण लाग जाया करे न्यू बात, बताइए मत ना किसे तै, हैं? अपने घर की बेइज्जती है इसमें। ठीक सै? ठीक है जीजी। जा, कर रोणा धोणा बंद। आए पाछे चा पीवांगे दोनों बैठ के, इतणे मैं गाभे धो द्यूं। पड़ गई मन में शांति, कर ली अपने मन की, होगी राजी। खड़ी हो, देख लिया ना तेरा बाबू, मेरे कहना बोलण लग रहा था ना। एक्टरां में अमिताभ बच्चन कह दिया करे, सिचुएशन ने क्यूकर बदलै है, मन्नै बहुत अच्छी ढाळ बेरा सै। बाबू, तेरी अच्छी बात कोन्या। तेरे छोरे की बहू हूँ मैं, किमे तो शर्म कर लो, किमे तो लिहाज राख लो। अच्छी बात तो तेरी कोन्या, तू मेरी बात मानती क्यों ना? तन्नै सोने में तोल दूंगा, पर ना, मैं तो दुश्मन सूं तेरा। मेरे कानी देखिए। बाबू, मैं गरीब घर की बेशक हूँ, पर मेरे भी इज्जत है। अरे इज्जत मेरे भी सै, ज्यां तै चुपचाप बैठा सूं मैं, मैं इतनी तो। बाबू, मेरे गैल कोई खड़ा कोनी, जब मेरा भी कोई साथ देणिया हो ना, तो तेरे थाने के चक्कर कटवा दूं। या बात तो मैं कहण लग रहा हूँ, अक तू एकली सै अर मेरे गैल सारी दुनिया खड़ी सै। जब मेरे थोड़े से होठ हाले ना, अर इन्नै नू कह दी अक या बहू गलत सै मेरे गैल, मेरी प्रॉपर्टी नै चाहवै है, बदनाम हो जाएगी। बाबू, थू है तेरे पे, इतना नीच आदमी है तू। नीच कोन्या, गिरावण। तू पसंद आ रही है मेरे, मान जा, भलाई सै मैं। बाबू, हाथ जोड़ूं तेरे आगे, इतनी हद पार ना करे। कत्ती ना मानेगी, एक ना एक दिन तो बात माननी पड़ेगी। मैं वो शिकारी हूँ जो चिड़िया नै पकड़ के पिंजरे में बंद कर ले ना, तो चिड़िया उस पिंजरे में मर जाया करे, बाहर ना लिकड़ पाती। देख ले, रिश्तेदारियां तक बेइज्जती करवा दी तेरे बाप ने। इस उम्र में शर्म नहीं आंदी इसने? बेरा ना के तो बाबू का आ रहा है अर के नहीं, अर मेरे ख्याल में जान गेड़ा आ रहा बाबू का। अर मैं कहंदा अच्छा कोन लगा, अगर कहूंगा ना उस दिन, बड़ी आली कहूंगा। ना नू सोचनी चाहिए, अरे बहू तो बेटी बराबर हो, अरे बेहुदा। अरे भगवान ने जब इसकै छोरी कोन्या दी, ये तो बिरान माटी करा रे। अरे हमें इसका जन्म लेके दुखी पा रहे सां, ठीक सै मेरी माँ चली गई, हम और चले जावां, ना तो ये दिन कोनी देखण नै मिला रे, ये बात सुणन नै कोनी मिला रे। तो एक बात बताओ, अपना तो बस गया था, क्यों? क्योंकि तू समझदार था, तू सारी चीज समझी तने और मेरा साथ दिया। तो कुलदीप, कुलदीप, मतलब थप्पड़ बाळकां तक मार दे है। अच्छा, बाळकां कोई फेवर नहीं ले रहे, हाँ? ले अर कुटण लाग जाए, इतनी डर है कुलदीप के नाम तै तो कांपण लाग जाए वा। अरे दो मुट्ठी तो उसमें जी है, हैं? उसने काढण ना हो रहे बाबू बेटा। अच्छा, या तो बहू ए ठीक घर की आ रही सै, अर वो कहा करे, शरीफ इज्जत तै डर जा, अर नुगरा नू सोचे मेरे तै डर गया। फिर भी या बात तो कुलदीप ने थम समझाओ ने, मैं भी कै दिन रुखाली कर लूंगी। समझाऊंगा नहीं, धमकाऊंगा बढ़िया आला। अरे कुलदीप, कुलदीप। हाँ भाई। पूरा घणा करड़ा काम कर रख्या सै। मैं तो बोलूँ कोनी। अरे कहूँ के था, के बात है? तेरे कती शर्म लिहाज कोनी के? हैं? तने तेरे बाप का कोनी बेरा, कि मेरा कोनी बेरा, तेरी भाभी का कोनी बेरा, तेरी बहू का कोनी बेरा? तो सारां नै जाणू मैं, तो किमे हो भी गया होगा। सारां नै के, तू गधी जाणै है। अरे जो तेरे ब्याही आ रही है, तू उसे नै कोनी समझ पा रहा, और किसने समझेगा? मैं ना समझ पा रहा तो के तू समझेगा भाई उसने ही? अरे बाप तो था इस घर में किसा, तू भी उस बरगा होगा के? उसी जुबान काढण लग गया के? अरे तने बेरा सै बापू किसा है? अरे बापू का साथ देण लाग रहा, तू उस लुगाई का साथ कोन देंदा जो तेरे के लिए फेरे लेके आ रही सै, हैं? फिर? अरे जिब कहण लाग रही वा कि गलत बोल रहा सै, कि गलत नजर तै देखे, तो बाबू नै समझा तू। उसकी मारी मैं बाबू नै मरवा दूं के? अरे तन्ने नू बेरा के, लुगाई घणी ना सुण्या करे, वा बेरा क्यों कह? काम तै बचदी ना कह है। हाँ, रुक जा स्याणी, काम तै बचदी। मैं घर में रहूं सूं, मन्ने बेरा है सारा, ठीक है? वा सारे दिन काम के लागी रह, और वो तन्ने उसका काम दिखदा है कोनी। एक बात बता, इतने दिन हो गए इस भाभी ने इस घर में, या तो ना खाई बाबू ने। बाबू इसने खा तो घणे दिन पहले जा रे, पर मैं इसके गेली था। बाबू तै खरे खरे जवाब दिए हैं। जिब डट्या है बाबू, तेरे तै पहले इस धरती पे मैं आ रहा हूँ, मन्ने बेरा है मेरा बाप किसा है, और मन्ने मन्ने नहीं, गाम राम ने बेरा है किसा लुच्चा सै। इब भी तू अपनी लुगाई के गेल है, अर शर्म कर ले, के बोलण लाग रहा अपने बाप के बारे में तू? जब घर आले घर के आदमी के बारे में इसी बात सोचेंगे, तो बाहर के तो फिर सोचे ही सोचेंगे। बाहर के तो बहुत पहले सोचण लगे थे, ठीक सै। अर मेरे तै ज्ञान मत दे, मेरे तै छोटा सै, अर मैं समझाऊं नू उस बड़ चाल ले ना, घर उजड़ जाएगा, अर दोबारा का बननो नहीं है, बता दूं कुलदीप, कदे नू सोचदा हो तेरे रोज फेरे हो जाएंगे। जै नू जागी ना तो 14 बजाओ, मैं अपने बाबू ने गलत ना कह सकता। अच्छा रे, सही है, तू बाबू ने सर पर धर के नाच ले, एक दिन तेरे आगा आओगी और तू रोवेगा, ठीक है? संदीप। अरे ठीक कहती तेरी भाभी, तेरे कोनी समझ में आवे, तेरे तो पट्टी बंध रही है बाबू के नाम की, पर मेरे कोनी बंध रही, मैं जानू बाबू ने। ओ भाई साहब, झुंझळ मा, चाहे मन्ने जी तै मार दे, कोई दिक्कत कोनी, लेकिन नू तो सोच ले, माँ तो बचपन में ही प्यारी होगी थी राम ने। अरे ओ बाबू सै, कम तै कम इसकी सेवा पाणी तो बुढ़ापा में कर ले आप ही। कुलदीप, तेरे तै ना बताई मन्ने माँ किस ढाल भगवान ने प्यारी हुई थी। जिस दिन बता दूंगा ना, उस दिन तेरी आँख खुल जाएंगी। मैं सही कहूँ हूँ, मैं सही कहने लग रहा हूँ तेरे तै, समझ जाएगा तो ठीक रहेगा। जा इब। जा, जा, कर ले। देख लिया। ना किसे जोगा, इब जो करना ना, तन्ने करना पड़ेगा। ठीक सै। मैं बांधूंगा इलाज तो बाबू का, मैं बनाऊंगा उसने आशिक। अरे डूब के मर जाना चाहिए इसा बाप तै तो, मन्ने बाप कहंदे भी शर्म आवे सै। गाम गुआंड में नहीं रखना चाहिए आदमी, कटवा देना इस तालां ने तो। लो बाबू, चा। के बात? तड़के की चा याद आई है? के मन में है? हैं? किमे ना बाबू, काम करण लागी थी। बेरा के, जब तै छोटा छोरा ब्याह है ना, अर जब तन्ने पहली बार देखण गया था, उस दिन तै बहुत अच्छी लागे है मन्ने। अर तन्ने बेरा सै, तेरी सासू मरे पाछे जिंदगी सूनी सूनी सी हो रही है। मैं ज्यां तै तेरे तै दो घड़ी प्यार तै बतलाने की कहूँ सूं बस, अर तू उस बात ने गलत मान जा है। बाबू, मैं बालक तो हूँ कोन्या, मन्ने भी सारी बातां का ज्ञान है। क्यूकर बोलो आप, क्यूकर ना? पागल कोनी मैं। फिर के हो गया? के मैं गलत थोड़ी बोलूं हूँ तेरे तै? बाबू, सही भी के बोल दिया आपने? सारी ए गलत बात आपकी। अपने दिल की बात बताना गुनाह है के? वो बड्डी ने तो तू जाणे सै, तू के सोचे है? उस तै कही कोना मन्ने, पर के करूं, वा सै इसी, इतनी नकचढ़ी मन्ने नहीं देखी। के मैं कहूँ ना, खाऊ पाड़ू आवे सै। इसका मतलब बाबू, आपने जीजी भी टोकी ओड़ी है। मैं तो बेबे की मत मानू हूँ, जो इतने दिन ती तेरे घर में टिक क्यूकर गई? हर आदमी की कोई ना कोई मजबूरी हो है, उसकी मजबूरी है। तन्ने तेरे जेठ की ना बेरा, निकम्मा सै वो। जै मन्ने घर तै काढ दिए या वे घर तै चले गए, तो उन्हें रोटी कुण देगा? टूकां के लाले पड़ जाएंगे। ज्यां ती पड़ी है अपनी गरज में। बाबू, आपका छोटा बेटा आप पे कितना भरोसा कर रहा है। जिस दिन उसने इस बात का बेरा लागेगा ना, उसकी नजरां में आप गिर जाओगे बिल्कुल। ओ तेरी के, कुण बतावेगा उस तै? मैं तो बताण तै रह्या। अर बाबू, सच्चाई एक दिन आ ए जागी। कितनी छुपाण की कोशिश कर लो आप। वो नहीं आवे, तेरे तै उम्मीद सै मन्ने, तू ना बतावे उसने कुछ भी। बस खुश रहा कर। तू हमेशा रोण का मुंह मत बनाया कर तू। हंसती होड़ बड़ी प्यारी लागे है मन्ने तो। जिसे आप बरगे बाप हो जां ना जिस घर में, उस घर में कोई चैन की रोटी नहीं खा सकता। रहण दे, ना खा सकता। सूकड़ी सी आई थी, ये घर में आके पल गी तू। 5 किलो घी में तो लिकड़ जावे सारा कुणबा। डंड ता पड़ तो तू गया, तेरे हो लिए दिन खत्म ही। चर्बी भी तेरी हत्थ में नहीं दिवा देनी तो मन्ने के सालू कह देंगे। आज तो विश्वास हो जाएगा, जिस बाप ने तू राम बरगा माने सै ना, वो सै कोनी। दाऊ देख ले। आज सवेरे की बात है, हमने वीडियो बनाई है, पूरी देख, देख तो हाथ में। दाऊ सुन ले। के बात है? तेरा बाप तो सही था। अरे उस जितना नीच आदमी इस धरती पे कोनी। बालक का समान, अरे बहू तो बेटी हो है और लक्ष्मी हो घर की, उन्हें की इज्जत पर डालण की कोशिश। भाई। और मैं ना उसके लिए लड़ू हूँ ना, तो अपने हक खातर लड़ू, मन्ने नू बेरा है। एक बार भी ढंग तै बोल गी नहीं इस आदमी ने, यो आड़े बैठ जागा आड़े। भाभी, भाई, मन्ने तो कदे सुपना में भी कोनी सोची थी कि बाबू इतना गिर जाएगा, अरे इस हद तक गिर जाएगा। गिर जाएगा? अरे गिरोड़ा, जन्म ए गिरोड़ा ने लिया था इसने, गिरा कद का? अरे मैंने बताई तेरे तै, बतांदे बतांदे भी तू मन्ने गलत ठहरावे था। मेरी जगह कोई और बहू होंदी ना तेरे घर में, इब लगता पंचायत में काला मुंह कर देती इसका। कम तै कम किलकी तो ना मारो, लोगां ने तो ना सुनाओ। अरे किसने ना सुनावे? कुलदीप, इस गाम नै बेरा अपणा बाप का। अरे गाम में बैठण जोगे कोनी आपां, ठीक है? बोल ले, बोल ले तेरे पापा जी नै। मैं लोगां गेल न्यूए कट कट के मरया, मन्नै कदे न्यू नहीं सोची कि मेरा बाप इसा हो सकै। अरे, क्यूं ठाडे ठाडे बोलो हो, के दिक्कत सै? दिक्कत, दिक्कत तो या है बाबू, हम दोनों नै तो मार दे, फिर इन पर लुगड़ी गेर लिए दोनों, अब तेरी बहू बण जाएंगी, है ना? तेरा दिमाग ठीक सै? मेरा दिमाग ठीक सै बाबू, पर तेरा दिमाग ठीक कोनी। अरे तन्नै हद पार कर दी हर चीज की। अरे बेटी हो तू, बेटियां पे गलत नजर गेरण लग रहा। के कर दिया इसा मन्नै? के कर दिया? अरे मैं क्या जी देखूं था इनके नै, कमाल की बात। मन्नै बेरा है, ये सै ना, बोझ बण लिया मैं इनके ऊपर। रोटी बाहर हो रही सै मेरी। हो रही है। मेरा तो इसा जी करै उन रोटियां में किसे दिन सल्फास घोळ दूं। कर दूं तेरे चांद कानी पै। जै यो काम आज तै कई साल पहले कर दे ना, तो भाभी रांदे कटर। कौन है यो? मजबूरी में पड़ी हूँ मैं तेरे घर में, हैं? झूठ सै यो, आजकल वो चाल रहा सै ना, वो बेटा नकली बणा रखी है। के मैं निकम्मा सूं? हाँ। हैं? इसतै कौन बतावैगा? या कोनी बतावै। अरे इसनै तो बता के देख ली, इसनै यकीन ए कोनी करया। इतनी समझ म्हारे में भी है, के नकली अर के असली है। अरे बता तो उस दिन अपणे बाप तै भी दिया रे, अर तेरी है ना मुंडी सी छेत जा रे, पर शर्म मारगी बाप बेटी के रिश्ते में जो शर्म होया करै वा। ठीक है। गरीब जरूर सैं, पर इज्जतदार सैं, इज्जतदार घर तै सैं, इज्जत जाणै सैं। तेरी ढाळ कोनी बाबू, के इज्जत नीलाम कर राखी हो इननै। बस बहुत हो गया। लिकड़ दे। मन्नै इसा कुछ ना करया। हाँ? अर तम कौन हो हमनै घर तै काढण आळे? मैं हूँ, ये कौन काढे? मैं काढूंगा इस घर तै। बेटा, हाँ। भूल गया तू, यो जमीन अर घर सब कुछ मेरे नाम सै। बापू। इब घर तै लिकड़ेगा ना, तो तम चारों जणे लिकड़ोगे। हम चारों लिकड़ अर आड़ै करेगा कुंडू ठाट तै दूसरा ब्याह। देख लिया। अंगूठा देखिए। एक बार हाथ देख। यो के है? हाँ? रात नै घणी गर्मी में सुते थे तम। मन्नै न्यू सुणा था, जी तो इसा करा था कि जी तै मार दूं, पर तन्नै भी दर दर की ठोकर खाए मिलेगी ना बुद्धि। जिब्बे तो बेरा पटेगा बेटा बहू के हो है, इनकी के इज्जत हो, के बेइज्जती हो है। अरे बाबू, मेरी दादी न्यू कहा करै, बोल्या कर दे गेल करी के, पाप पुण्य तै डरी के, जब तू गंदा हो सकै है, तो तेरे गेल तो हमने बहुत छोटी हरकत करी है। गंदे हाँ फिर हम तो। सब म्हारे नाम हो लिया, ले जा लिया वकील डॉक्यूमेंट से लगवा के। बेटा, न्यू के करो, हाँ? मैं कड़ै जाऊंगा बुढ़ापे में? इब एड़े थूक ला अर पार उड़ै, म्हारे बाल लेखे चे कितने मरे अर कितने जी, हमनै कोई मतलब कोनी। तम ना करो, पैदा कर रखे हो तम मन्नै। पैदा? ये तो फिर तू है इसी पैदाइश पे। अरे हम ना पैदा होण पर वो हो रहा है कि हम तेरे घर में क्यों पैदा होए? बेटा भी कह, किस मुंह तै बेटा कह तू भी? लिकड़ जा। तू के जाणै औलाद नै? भगवान कसम बाबू, जै कोई और हो our new भाण बेटी पे इज्जत कानी हाथ कर दे, मैं हाथ काट दूं, खो मैं कह, तो बाप रह गया। अर मैं इस तै पहले कि मैं और हरकत करूं, लिकड़ जा, जल्दी कर ले। ए बाबू, ए बाबू, ए बाबू, बेटा, बेटा, ओ बेटा, ओ बेटा।